मैं फादर अल्बर्ट खेस, राउरकेला धर्म प्रदेश के पुरोहित हिको। एखन ख्रीष्ट ज्योति शासन में आहूँ। रौरे मन के जय जिसो। आइज रौरे मन के मैं मंडली के इतिहास जे हमरे पाविला प्रेरित चरित के पुस्तक में, वो आधार में मैं बताए खोजात हूँ। चार सुसमाचार के पाछे ई पुस्तक, प्रेरित चरित पुस्तक आहे और ई पुस्तक के हमरे मंडली के इतिहास पुस्तक कहिला, कारण कि ई पुस्तक में बखैन कराला है यीशु ख्रीस्त के शिक्षा कैसे जेरूसलेम में शुरू होलक, यानी जेरूसलेम से प्रचार करे शुरू होलक और धीरे धीरे पालेस्टाइन में, ओकर पछे उत्तर बटे एशिया माइनर में और ओकर पछे धीरे धीरे यूरोप बटे और आखिरी में रोम तक पहुंच गलक। तो इके हमने देखा थी, चाहे इके हमने गौर करके देखा बोले, लूकस, संत लूकस जे ई पुस्तक के लिख है, वो बहुत सोच विचार करके लिख है। यीशु ख्रीस्त के शिक्षा ठो यहूदिया से कैसे रोम के केंद्र तक, माने रोमन राज के केंद्र तक पहुँचे पड़लक और ई पुस्तक में हमरे कैसन चेला मन काम कर लाए, प्रचार काम कर लाए, उनकर बारे देखिला। यीशु ख्रीस्त के चेला मन 12 जन रहलाए, हमरे सभे जाना थी। लेकिन ये 12 जन चेला में से चेला में संत पौलुस भी अपन मिशनरी काम हिसाब से शामिल होए ना। और ये पुस्तक में विशेष करके दुई जन प्रेरित मन के काम के लिखल है, पेत्रुस और पौलुस। पहला भाग में हमरे पेत्रुस के काम के देखिला, जे यहूदी मन के बीच में धर्म प्रचार कर लाए, और दूसरा भाग में हमरे संत पौलुस के काम के बारे पढ़िला और वो गैर यहूदी मन के बीच में वो काम कर लाए। तो सुसमाचार प्रचार करे शुरू में बहुत कठिन रहलक, कारण कि यहूदी मन के विरोध कर लाए। खुद पौलुस भी विरोध कर रहे, कारण कि वो अच्छा यहूदी रहलक और यहूदी धर्म के मानत रहलक, लेकिन उनकर मन परिवर्तन के पाछे वो यीशु ख्रीस्त के विश्वासी बन गलक, यीशु के भक्त बन गलक। से लगिन वो सब बटे निडार होय के कठिन परिस्थिति में भी वो यीशु के धर्म प्रचार करलक। हमरे ई पुस्तक में पाविला कैसे मिशनरी काम करे में, चाहे बचन के फैलाए में इमन के बहुत दुख तकलीफ होलक। आदि मन पसंद नहीं कर लाए, उमन के खिसा लाए, मन के बंदीगिरी में डाल दिलाए, लेकिन इमन नहीं डरा लाए। इमन सब बटे प्रचार काम के करते गलाए। और गोटेक चीज के हमने देखिला, शुरू के विश्वासी मन एक संगठित जीवन बिता लाए, एक दूसरा के बीच में मेल प्रेम के ग्रहण कर लाए, एक दूसरा के भलाई लगे मन चिंता कर लाए, यानी उमन के समुदाय गोटे ख्रिस्तीय विश्वासी और मेल प्रेम के परिवार रहला कहा। और धीरे धीरे ई शिक्षा टू सब बटे फैल जाएला और आदि मन दिखाए ना कि ई शिक्षा में, ई वचन में कैसे मेल प्रेम के जीवन है, भाईचारे के जीवन है, क्षमा देवे के जीवन है और दुख तकलीफ में एक दूसरा के सहायता देवे के जीवन है। से लगिन आदि मन इके ग्रहण कराए ना। कोई कोई देश चलेया मन भी शासन, देश चलेया मन भी इके ग्रहण कराए ना। तो ई पुस्तक में हमरे देखिला पौलुस के मन परिवर्तन के घटना। वो जखन दमस्कुस जात रहलक, वो गिर गेलक जमीन ऊपरे, कारण कि रोशनी आलक और वो अंधा हो गेलक और वो गिर गेलक और उकर ई अवस्था में उके दिव्य दर्शन होलक। और ओके जे कहल गेलक उसने करलक। लेकिन ई गोटे बड़ घटना ही के पौलुस के जीवन में और ई मन परिवर्तन घटना के तीन बेर तक वर्णन करल जाए अलग अलग जगह में। लेकिन ई महत्वपूर्ण घटना ही के जे संत पौलुस के मन परिवर्तन के पाछे उ बदल गेलक और उ यीशु ख्रिस्त के लगिन काम करलक। वो तीन बेर बार बार मिशनरी यात्रा करलक। सब खने वो अंताकिया से शुरू करत रहे और अंताकिया घुर आवत रहे। हमरे यदि पुस्तक के पढ़ब धीरे धीरे, चाहे बुझे के लिखे, तो पुस्तक में यह तीन यात्रा के बारे है और आखिरी में वो मिशन यात्रा के हिसाब से रोम में ओके लगल गलक बंदी करके और ओकर आखिरी जीवन, आखिरी समय वो रोम में बितालक और वह रोम नगर में है। उस समय में वो शहीद हो गलक, विश्वास के लगिन शहीद हो गलक। तो हमरे संत पौलुस के गैर यहूदी मन के प्रेरित कहिला यह लगिन कि वो बगरा समय, बगरा मेहनत करके वो गैर यहूदी मन के बीच में यीशु ख्रिस्त के धर्म के प्रचार करलक। तो हमरे प्रेरित चरित पुस्तक से प्रेरित मन के धर्म प्रचार के बारे सुनीला और ये धर्म प्रचार एखन हमार लगिन भी लागू हैला। जेमन हमरे विश्वासी है कि यह पुस्तक से हमरे सीखा, प्रेरणा लेगा और अपन जीवन में हमरे धर्म प्रचार करके लगिन कलिसिया के एखन योगदान देवब चाहे सहयोग करब। ये हमार सोच चाहे ये हमार मतलब एखन होइक चाहिए। तो आइज के ई पुस्तक के आधार में रौरे बन के आइज हमरे इतना कुछ जानकारी देवा थी जे गोटे धर्म के इतिहास के, चाहे शुरू के कलिसिया के इतिहास के, कैसे यीशु क्रिस्त के शिक्षा टू चाहे वचन टू धीरे धीरे कठिनता के बावजूद भी ये फैलते गलक और उस समय के रोमन राइज के केंद्र जे रहलक, रोम तक पहुँचे पारलक। ई गोटे सफलता के इतिहास के।